स्वागत है हमर यूट्यूब चैनल में। तो आप मन ला बिल्कुल भी मोर चेहरा जाना पहचाना नहीं लगत होही, काबर कि मैं ना तो कोई यूट्यूबर हरव, ना ही कोई बड़े कंटेंट क्रिएटर। अउ आप मन ला जाने के कोई इंटरेस्ट भी नहीं होही, मोर लाइफ के बारे में जाने के, मोर बारे में जाने के, मोर फैमिली बैकग्राउंड के बारे में जाने के। तो मैं फिर भी आप मन ला बताना चाहत हव कि मोर नाम काजल वर्मा हरे और मैं हा छत्तीसगढ़ रायपुर जिला के एक छोटे से गांव से बिलोंग करथव। अउ मोर गांव के नाम हे माता कौशल्या धाम चंदखुरी। त आज से मैं हा व्लॉगिंग स्टार्ट करत हव, त आप मन हा मोला मया अउ दुलार के साथ में सपोर्ट जरूर करहू। पहला वीडियो हरे, त मैं ज़्यादा लंबा तो नहीं बना सकव, तो वीडियो ला यही खत्म करत हव। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय श्री राम।